बेटी बहिनी मन ना धर्म म आस्था राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज में अग्रसर हो, काबर? तोला एक घर ले दू घर जाना हे। वो टूरा मन गधा हो जही, बन जही, काबर? वो तो गाँवेच में रही। जानदार हे आदमी, ए ह बोदा ए कहे। अब लड़की मन उसने हो जही त बनही, काबर ओला तो भविष्य में जाना हे। हर चीज ला सिखोना पड़थे, रांधे गढ़े बर सिखो। कइसे? कई झन बेटी बहिनी मन केवल पढ़त हन कहिके रांधे ल तक, अउ ओकर दई ददा मन नी सिखोय। मत आ बेटी, इहाँ खांसी आथे कहे। हव, नी सीखे रही त जीवन में बने रही। एक झन बेटी शादी हो गिस गा, अघरिया पारा, अघरिया पटेल पारा। हव, अउ शादी हो चल दिस, अउ कभू रसोई में खुसरे नहीं हे बिचारी। ओकर दई सिखोच नहीं हे। अउ ओकर सास घर गिस तब भाई, अब ये जानत होही कहिके, अउ ओकर भाई मन आइन गा। हे नी, ओकर भाई मन आइन ता, अब खाने पीने वाला हे, त वो मन अंडा नान दिन कथे। ओकर सास ह, "अई तोर भाई मन आत हे, ये दे, अंडा रांध दार," कही। अउ भाजी ललवा जलवा लाल भाजी ल भून दारिस। हे नी, अउ अंडा ला रांधे होही कहिके, अब देवो खाए ला किही तहन पानी दीस, अउ दार साग, अउ भाजी साग, अउ पताल के झोझो। आज हमू मन झेले हन ओला भाई। हव, बने लागथे वो। पताल के झोझो गा, बिलासपुर डहर जाबे त ओला फतका कथे। हव, का का रांधे यार कथे, आलू मुनगा ए, अउ फतका बनाए हन किहिन, हमन घबरा गेन। काला फतका कथे ददा? अउ दी त जानेन काला कथे जी, फतका कथे। ई तो हे गा पताल के। हमर डहर झोझो कथन, अउ ओ डहर फतका कथे बिलासपुर एरिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसने लाल भाजी अउ पताल के ओ झोझो ल दीस गा। ओकर सास कथे, "अई, त अंडा रांधे रहे ते नी रांधे बहू?" अइसे किही त, "ओ काला रांधहूं माँ, कइसे? ओ तो पोइले ते घोला गे रिहिसे," किहिस। "ओ अंडा ल पोइले ते घोला गे रिहिसे, ते सबो ल फेंक देहूं," किहिस। ओ रांधेच नहीं बिचारी जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त